जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे वासुदेवाय भवतु मे वासुदेवाय। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जगन्नाथ जय जगन्नाथ पतित पावन हे बलियार भुज हे विश्व ठाकुर हे कालिया शांत तुम चरण रे मोर करुछि प्रणिपात तुम चरण रे मोर करुछि प्रणिपात। महाप्रभु जगन्नाथ हेउचंती सारा विश्व पाई मो पाई समस्तंक पाई चलंती देवता। आज जदि मु एठी बसी कथा हेउछि जय जगन्नाथ कहि पारुछि से जगन्नाथंक पाई से कालिया शांतक पाई से चकाखी बड़ ठाकुर पाई कहीं कथा कहूछि। अनुभूति अनेक जगन्नाथंकर अनुभूति जदि मन भितर को आनिबा जगन्नाथंक कथा को जदि मन भितर को आनी कल्पना को आनी जदि प्रकाश करिबा आज ये समय स्वल्प समय भितर संभवपर होई पई न पारे। कहीं कहूची पुनर्जन्म जदि पाई थाए ए जन्म रे तो जगन्नाथंक आशीर्वाद रु मनीष जन्मटीए पाइथिली किंतु मृत्यु मुखरु बंची आसिली से प्रभु जगन्नाथंक पाई। मोर 22 वर्ष होई थाए रथ यात्रा आसी थाए पुरी जीवा पाई सांग मानंक गहल रे बाहरिली ठाकुरन को दर्शन करिवि जगा को दर्शन करिवि रथ टाणीबी एकथा घरे कहली। 22 वर्ष होइथिबारु माँ टिके अमंग होउथिले बापा मना कलेनी जेतेबेले ठाकुरंक पाखकु बाहरिछि पुओ ताहले जाऊ बापा माँ को आशीर्वाद नहीं बाहरिली सांग मानंक सहित जाई पुरी रे पहुंचिली जेतेबेले आमे प्रथमे समुद्र कूल को गलु पिला मानंक सांग मानंक सह समुद्र कूल जाई आमे कथा हेलु समुद्र कूल रे जाई आमे गाधुआ सारी समुद्र रे गोड़ पकेई आमे जगन्नाथंक पाखकु दर्शन करिबा पाई आसीबा एवं रथ टाणीबा। कौन कहिबी दुखर कथा से दिनर कथा कहिले आजी मन भितरे जेमिति कांद माडुछि से दिनर कथा रोम टांकुरी उठुछि। समुद्र भितर को मु जाई थाए समुद्र एमिति एक भोर भोर जाई पहुंची थाउ समुद्र रे विराट विराट लहड़ी आसु थाए मु से लहड़ी भितरे एते दूर को चली जाई थाए जे सेठी फेरी आसीबा पाई मो पक्षे आ संभव न थाए। खाली निश्वास मारिबा पाई ऊपर को उठु थाए निश्वास मारी पाखा पाखी मु 45 मिनिट समुद्र भितरे रही जाई थाए। जो माने मते उद्धारकारी टीम जाई पहुंची कि सेटिकी तांकर ससास हैला नहीं मते उद्धार करिकी आनिबा पाई। एतिकी बेले मु जानिथिली जे मु आउ एठु फेरिबी नहीं मन भितर को भाबी नहीं थिली किंतु मन भितर जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ कही कांदो थाए आखिर धार धार हे लुह बही जाऊ थाए। मो बापा मार गोटे पुओ मो माटा कांदीब मो बापाटा कांदीब मते तो आउ केही देखी पारिबे नहीं। एही अनुभूति कही प्रभु जगन्नाथ को जेतेबेले डाकिदेली से दिनर कथा माजी मने पड़िले सते जेमिति कालियार भुज मते आनी से समुद्र भितरु मते आनी कूल उपरे फोपाड़ी दे चली जाए सेमिति मते कही जणे आनी सूर्य टिके टिके उदय हेउथाए
ଭୋରୁ ସମୟ ସତେ ଯେମିତି ମୋ ଆଖି ଆଗରେ ମୁଁ ଆଉ ବଞ୍ଚିବାର କିଛି ରାହା ନଥାଏ। ସେଇ କାଳିଆ ପାଟିରେ ପଶିଗଲା, ହେ କାଳିଆ ସାନ୍ତ, ମୁଁ ତ ଆଉ ବଞ୍ଚିବି ନାହିଁ, ମୁଁ ତ ଆଉ ଘରକୁ ଫେରିବିନି। ମୋ ମାଟା ଅନେଇଥିବ। ମୋ ମାଟା ଯେତେବେଳେ ଶୁଣିବ ଆଉ ମୁଁ ନାହିଁ, ମୋ ମାଟା ମରିଯିବ। ଏତିକି କହି ଯେତେବେଳେ ଭାବି ମନ ଭିତରକୁ କଳ୍ପନାରେ ଆଣି ଯେତେବେଳେ କାଳିଆ ସାନ୍ତ ଜଗାକୁ ଡାକିଦେଲି, ସେତେବେଳେ ଗୋଟେ ଅଦୃଶ୍ୟ ଭାବରେ ସତେ ଯେମିତି ମତେ ଲାଗିଲା କେହି ଜଣେ ମତେ ହାତକୁ ଟାଣି ଆଣି କୂଳ ଉପରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଚାଲିଗଲା। ସେତିକିରେ ମୁଁ ଆଉ ସେଠୁ କୂଳରୁ ଉପରକୁ ଆସିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଶକ୍ତି ନଥାଏ। ଧୀରେ ଧୀରେ ଯାଇ ଲୋକମାନେ ମତେ ଆଣି ଉପରକୁ ଆଣିଲେ। ଧୀରେ ଧୀରେ ମୁଁ ତାପରେ ବାୟା ବାବା ମଠ ପାଖକୁ ଧୀରେ ଧୀରେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ପଳେଇ ଆସିଲି। ଇଏ ଥିଲା ମୋର ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଅନୁଭୂତି। ଆସି ପହଞ୍ଚିଲି ଯେ ସେ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଯୋଉ 45 ମିନିଟ୍ ଘଣ୍ଟେ ଯାକ ରହି ଯୋଉ ପିତା ପାଣି ବାଲି ପିଇ ମୋ ଛାତି ଭିତରେ ଯନ୍ତ୍ରଣା ହେଲା। ମୁଁ ଆଉ କଥା କହିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ସମ୍ଭବପର ନଥିଲା। ବାୟାବା ମଠରେ ଆମ ଅଞ୍ଚଳରେ ଲୋକମାନେ ଥିଲେ। ସେଠି ଯାଇ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଲେଖିକି କହିଲି ମୋର ଏଇଭଳି ଅସୁବିଧା ହେଇଛି। ସେ ବର୍ଷ କଣ ହେଇଛି ନା, ଏମିତି ଯୋଗ ମୋର ମତେ ମେଡିକାଲ ନେଲେ। ମେଡିକାଲ ନେଇକି ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ ଡାକି ଡାକି ଯାଉଥାଏ, ହେ କାଳିଆ ମତେ ସେଠି ଉଦ୍ଧାର କରିକି ଆଣିଲୁ। ମୁଁ ଏତେ ଜୋର ଛାତି ଯନ୍ତ୍ରଣା ହଉଛି, ମୁଁ ଯେମିତି ଆଉ କଥା କହିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଆଉ ନାହିଁ। ଖାଲି ଟିକେ ଟିକେ ପାଣି ପିଉଥାଏ। ସେଦିନର କଥା ମନେ ପଡୁଛି। ସେଠି ଫେରି ଆସିଲି, ମେଡିକାଲରୁ ଫେରିକି ଆସିକି ମୁଁ କଣ କହିଲି, ପ୍ରଭୁ ଏତେ ଦୂରରୁ ଆସିଥିଲି, ତ ରଥ କଣ ଟାଣିବିନି? ଏତିକି କହି ଶୁଣିଲା ବେଳକୁ ଆମ ଅଞ୍ଚଳର ଲୋକ କହିଲେ, ରଥ ଶେଷ ହୋଇନି, ରଥ ଟଣା ହୋଇନି। 5ଟା ବେଳେ ଗଲି ପୁରୀ ବଡ଼ଦାଣ୍ଡକୁ, ରଥ ଟଣା ଶେଷ ହୋଇନି। ମୁଁ ଯାଇ ରଥ ଟାଣିଲି। ରଥ ଟାଣି ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲି। ଆଉ ଦର୍ଶନ କରି କାଳିଆ ପାଖରେ ମୁଣ୍ଡ ବାଡ଼େଇ ଯୋଉ ନୂଆ ଜୀବନ ମତେ ପୁନର୍ଜନ୍ମ ଦେଇଥିଲି, ମୁଣ୍ଡ ବାଡ଼େଇ କାଳିଆ ସାନ୍ତକୁ ସେଦିନର ଜାଣିଲି ପ୍ରକୃତ ବିଶ୍ୱ ଠାକୁର କାଳିଆ ସାନ୍ତ, ଚଳନ୍ତି ଦେବତା କାଳିଆ ସାନ୍ତ। ସେ କାହାର ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତା ତାକୁ ଯିଏ ଡାକେ ସିଏ ତାର ହେଇଯାଏ। ମୁଁ ସେଦିନ ଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେ ଥର ମୁଁ କାଳିଆ ପାଖକୁ ଯାଇଛି, କାଳିଆର ବିଶ୍ୱାସ ଏତେ ଯେ ରହିଛି, ଯେତେବେଳେ ମନେ ପଡ଼େ ସେଦିନର କଥା ମନେ ପଡ଼େ, ମୋ କାଳିଆ ସାନ୍ତ, ମୋ କଳା ଠାକୁରର ଓଡ଼ିଶା ଠାକୁର ଦେଶରେ ଏଇଥିପାଇଁ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତି ବିଶ୍ୱରୁ। ମୋ କାଳିଆ ଠାକୁର ହେଉଛନ୍ତି ଭାବର ଠାକୁର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।